बेठे तो। एवढी दिकार कोनी, दिकार। मालम छे काई? उठे की उठे पडे आव सकर। एक बेसो। Hello, hello. केरे जय भजन सामने रहो। कंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता महापुण्यराशी, साष्टांग नमस्कार सद्गुरु। सेवालाल भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबे की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। प्यारे भाइयों, चराचरे माई वास करेवाळ आदिमाया चैतन्य शक्ति। वाह, वाह। बंजारा समाजेरो कुलदैवत जगद्गुरु सेवादास माऊली। नगरवासी, हा, नायक कारभारी, वाह, डायस आणे पोलीस पटलिया, ग्रामपंचायत सदस्य, वाह, हे तरुण मंडळी आणि जो आजेर कार्य छ, धन्य आज दिन स्वर्गपुरी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। वाह, वाह। आजेरो जो कार्य छ, हा। आजेर जे कार्यार निमित्त छ, हा। आपलो मांगुलाल नानू चव्हाण एन आज 12 दन वेगे भाऊ। हा। आणि ओर आजेरो भजन, आजेरो नामदान, सवारेरो अन्नदान, ओर साधू संत के, यश नाव घरी सर्व काळ, सदा दुमदुमती टाळ। वा। जेर लाभे माई छ, ओर घर भजन पूजन वच। हा। जे संचिते माई छ, ओर घर अन्नदान वच। वच, वच। अतरा केतो हुयो। असे दी बेटा, एक बेटीरो परिवार, तो माईती एक बेटा स्वर्गवास वेगो। हा। आणि कोई कोई और एक बेटा छ, पंडू चव्हाण, छोरा नाम काय छ रे? पंडित चव्हाण। पंडित चव्हाण। अमोल, अमोल। अमोल चव्हाण। ए चव्हाण परी माईती, ये हमारो काका निकळन चलेगो। वाह। एरे सारू गामे गामेती हमार आईवीए गुरुजन भजन मंडळ ओ जीवन चैत्रे पर बोलेवाळ छ। आणि ये जीवन चैत्रेती ओ भगवान सेवा भायान, ओ जगद्गुरु रामराव बापून इनवणी करताने उंदोर कन अर्ज ले जावळ छ। आणि ऊ आज अर्ज ऊच पेश वेवाळो छ। आणि वतेती पर जो काही नेम अनुसार छ, उंदोर कार्य सिद्ध वेवाळो छ। अतरा केर म मारे कार्यक्रमेन सुरुवात करू। सेवालाल भगवान की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। हाक मारू सगुण। प्रथम नमन गायेर छ। हा, हा। या हमारे समाजेर माई महान संत असो जगद्गुरु सेवादास माऊली तू पैदा करन मेली। वा। कोनी? हा। जब जब होती धर्म की हानि, तब अवतार लेती है उमा भवानी। हा। असे संत महान तू हमारे समाजेर माई जन्मेल लाई, ई तार महान उपकार छ, महान उपकार। मेरी भाया भाया ब्रह्मचारी, वजा एक तारी आई वाळा। सेवा भाया संत हुओ। हा। तेरी मुंडिया आंगा कृष्णा, सिर कोनी झुकाय रे। कोनी झुकाय। कोनी काई? हा। भाऊ, वो एक वो जगदंबा देवी रे पगे पर सिर मेलो। हा। आणि वरो कार्य, हा, शेवटेन कीधो, शेवटेन। छेनी कते छेनी? येन दे दो नी, छोड़ दो नी, छोड़ दो। आओ करो रे, आओ करो रे भाया। भजन को चालू खाओ रे, चालू करा रे भायारो भजन। वा वा। काळ बेसवो धन भजन। वा वा। आज 12 दन वेगे मामाना। हाव रा। कोनी काई? हा। आपण मामा चलेगो जेन 12 दन वेगे। वेगे, वेगे। ई काका चलेगो जेन 12 दन वेगे रे। वेगे। कोनी काई? हा। पण आपणे आयुष्यार दन बार कमी वेगे। कमी वेगे। कोनी काई? हा। दररोज एक एक दन आयुष्य कमी वेरे जमा। आयुष्य काळाचिया काकडी, संत के। हा। आयुष्य काळाचिया काकडी, भक्षिती काळे आवडो। वा वा। कोनी काई? हा। काळ आपणे पर टपरो छ, आपणेन एक दन लेजावाळ छ। लेजावाळ। अरे काळे सारू भजन छ, चालू या। कन आताणीन आपणेन काळ वाजा वजारो छ। हावा। बाजा वजारो छ बाबा। हाव रा। सावध होई बापा, काळ मारतय रे थापा। शाबास। सावध होई बापा। हावा। सावध कररो छ। कररो, कररो। पण आपण वरे समू ध्यान कोनी रे दे रे। कोनी, कोनी। कोनी काई? हावा। या आये काकान काळ लेगो रे। लेगो, लेगो। कोनी काई? हा। हा, तुका म्हणे काळ मारो तोंडावरी, भात भर हरी नाम मुखी। वा, वा। काळेन जर मारेर विये, हा, वा, तो काळेन जर मंत्र विये तो तुका म्हणे भाता भरा। वा, वा। राममुखी राम। मुखी। काळेन मारेरो बीज मंत्र छ नाम, नाम। नाम के तैसे नाही नामे। वा। ज्ञानदेवराया को, तैसे नाही नामे सर्व मार्ग वरिष्ठ, तेथे काही कष्ट न लागती। वा, वा। आज जपणे उलट्या प्राणाचा, तेथे मनाचा निर्धार असो। काळेर मंत्र छ, काळेर मंत्र। वा, वा। हे मंत्र काळेर जपे, काळेर बापेर ताकद छे, ताकद छे। हे नाम जप मंत्रे पर, हा, चांगदेव 1400 वर्ष कोनी हात लागो महाराज काळेन। कोनी लागो। काळ पकडेन आवा, हा। 1400 वर्ष जपो। वा। 1400 वर्ष जपतानी ए आत्मान जपाय, आत्मान। ई भगवानेर नामेर भजन छ, ई भगवानेर नामेर जप छ, येती काळ थरथर धुजच, थरथर। वाजच वाजा काळ थरथर धुज। ओरे धरुया तेज बेसन। ये भजनेती काई वच आणि ये भजनेती काई वच। हा, एक दन काई वेगो बाबा। हा, एक मालक जो कोण सालदार लगा मेलो, सालदार। हा। हा, आणि तुरीर सीजन असो एक खडे पर मालक चलेगो। वा, वा। अब मालक खेते माय चलेगो जन, चलेगो। तो महीनदार जो कोण घरेन बाटी लेन आवगो। आवगो होतो। के पर केरो छू भजनेती काई वच। हा, वा। नामेती काई वच। वा, वा। कोनी काई? हा, बरं। वरे सारू मालक आवगो। हा। हो। रोजदारेन वेळा वेगी। हा, बरं। खेतेम जाय, रातेर 10 वाजगे। वाजगे, वाजगे। 12 वाजगे। हा, बरं। तरी हा रोजदार हाय कोनी बाबा? कोनी, कोनी। नथू महाराज जांभरुण तांडा, एकवीर। हा, हमार गुरु रे नथू महाराज, जांभरुण तांडा। हा, ये गुरु रे शांती, 21 रुपया। हा, सप्रेम भेट आवच। धन्यवाद, धन्यवाद। करतानी केर छ। हा, तो वेळा वेगी। वेगी, वेगी। हा, वत्रार माई बाबा। हा। बिचारे आजूबाजू जो वेते, हा बा। जो कोण उठन आवगे। आवगे, आवगे। उठन आवगे, माटीन वेडो घाल दिने। घाल दिने रा। केना मालकेन वेडो घाल दिने। हा बा। मालकेन वेडो घालेर बादेर माई। हा। वो एकमेक उंदर भाषार माई बोलेन लगे। बोले, बोले। चालो वठावरे केला गोवेन ले जावा। ले जावा। काळे वात केरो छू काळ। हा बा। काळ कसो रच? कसो रच? कोनी काई? हा बा। हा, उंदर वेडो घाल देर बादेर माई एक कच चालो वठावो, हा बा। एक कच कोनी र। कोनी, कोनी। हा। वा। काचोच ले जाय केला गो, आछो कोनी लाग। हा बा। कोनी काई? हा बा। येन भुजतानी ले जाव केला गो फासे पर। हा बा। पछी आछो लागे हो। पछी वो कच अंगार कच। अंगार छेई आता। छेई, छेई। पछ केला गो, ए गामेरे आता बोरखेडी लाईट दिसारायचा। हा बा, आता जावा। हा, वत जावा, वत अंगार मळे हो, अंगार मळे। वाळूचा। अंगार लेन आवत ती काळ। हा बा। वत भजन चालू, भजन। वत भजन चालू। भजन चालू येतो। हा बा। पण हा, गामेर एसी कन आवगो, एसी कन चालू। हा। जते ताणी नंगारारो आवाज छ। वते ताणी। हा, जते ताणी थाळीरो आवाज छ। वते ताणी। हा, जते ताणी ये झिलकरीरो भजनारो आवाज छ। वा। आब केला गो, आब भजन बंद विय। पछ भजन बंद विय। पछ भजन बंद विय। हा बा। आयनू करता करता 4 वाजगे। तरी कोनी एंट्री गामे नी। हा, तरी उंदर एंट्री गामे माई आय, ताकद कोनी, ताकद कोनी। 4 वाजगे। हा। पट जानेरो वजाळो वेगो। वेगो, वेगो। ओवडीरो माटी ओळको वेगो। हा। आता बोरखेडी माई भजन चालू। चालू। पण सीमेर बारेर मनक्या तरच। ही ताकद वो नामे माई छ। वा, वा। हा। नाम परी तत्व नाही रे अनंत, वय ऐक पंथा जाशील जनी। वा, वा। कोनी काई? हा। अनेक पंथेन चल जायो, जेर मुखे माई नाम छ, हा। नामा विना मुख सर्पाचे ते बीळ, जेव्हा नाही काळ सर्प आहे। अरे भगवान आपणेन ई शरीर दिनो छ। वा। हा। हमार शेषराव राठोड, हमारे राठोड बंधू सामती, हमारे राठोड भाऊ सामती 51 रुपया, ये भजनी मंडळीन सप्रेम भेट आव, धन्यवाद, धन्यवाद। करन ओन मालम छ। वा। की भजने माई पिसा देती काई वच। हा ना। हा। आणि दान कत करणू? यातच करणू दान। कोनी काई? हा, पिसा दान करे म्हणून तो भजनेम करो। बाबा, 15 भाणज ये मामार। 15 भाणज। 15 भाणज। आता जर दान वियो नी। हा, आता कळत कोण, हा, ज्यादा जीव येतो कर। तो ये मामान आज जागा मळच। हा वा। कारण केच, वा, वा। तू ताकद वो भजनेर माई छ। हा रा। करताणी ओर सारू भजन। चालो उठो रे करा भजन। ई याडी बापेरो पसारो छ, करताणी जग दिसारो छ। ई माता पितारो पसारो छ, करताणी। ई याडी बापेरो पसारो छ, करताणी जग दिसारो छ। मार भजन को, ई याडी बापेरो पसारो छ। करताणी जग दिसारो छ। करताणी जग दिसारो छ। वा वा। हा, गुलाब राठोड। हा। ये मांगीलाल काकार भाणजो, एरे सामती 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। ई याडी बापेरो पसारो छ, करताणी जग दिसारो छ। याडी बापेरो पसारो छ, करताणी जग दिसारो छ। तो विश्व छ, हा। ई विश्व निर्माण यो ई याडी बापेरो छ। हा। ई दुसरे केरी छेनी। केरी छेनी। ई याडी बापेर आधारेती चालरो छ, आधारेती। हा? ई डोकरा चलेगो। चलेगो। लार काईतरी वेल मेलगो छ रे। हा बरं। हा? लार कलम लगान चलेगो छ। कलम लगान चलेगो छ। वा, वा। वेल लगान चलेगो छ। चलेगो। हा, ऊ वेल पांगती रेवाळ छ, पांगती। ई याडी बापेरो बाप जको काई बणो रे प्रकाश। काई? हा, बाप बणो ढगेरो आकार। वा, वा। पाणी पडो धरती पर। हा, वा। मार भजन कस? हा। पाणी बाप पडो धरती पर। हा। ओरे माई बियाणो फसरो, ओरे माई बियाणो फसरो। जने जगेर उत्पत्ती वी, जगेर उत्पत्ती। बार क्या केर छ री? हा, हमारे तारसिंग मामा राठोड, हमारे मामा सामती 11 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। करन केच, ई याडी बापेरो पसारो, माता पितारो पसारो, करताणी जग दिसारो। ये याडी बापेर उपकार। हा, पंडित मांगीलाल चव्हाण। हा, ई डोकरार बेटा। एरे सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद। कोण सेवा भाया सामती आणि आशीर्वाद। करन केच बाबा। हा, माय बाप केवळ काशी। हा। याडी बाप कसे ते के जाऊ छु। हा। याडी बापेर किंमत काई छ के जाऊ छु। वा, वा। हा, तुकाराम महाराज एक अभंगेवाणी माई को। हो। माय बाप केवळ काशी, तेणे न जावे तीर्थासी। वा, वा। ऐसा होय सावधान, हृदयी धरे नारायण। वा, वा। तुका म्हणे माय बापे अवघ्या देवाचे स्वरूपे. याडी बाप देव स्वरूप छ रे। वा, वा। याडी बापेर सेवा करो। वा, वा। याडी बापेती देव जगेर माई मोठे कोई छेई। वा, वा। काशीन मत जाओ। तीर्थेन मत जाओ। तीर्थेन मत जाओ। वा, वा। हा, दुसरं काही मत करो, हा। पण याडी बापेर सेवा करो। तमार आयुष्येर माई याडी बाप चलेगे नी बापू, तमेन पुन्हा फळ मळेवाळ छे, मळेवाळ। याडी बाप काशी छ, हा। याडी बाप तीरथ छ, तीरथ। हा, माता पिता देख उपकार। हा, प्रकाश राठोड, हमारी झिलकरी, हमारे झिलकरी सामती 51 रुपयाचं प्रेम भेट आवच। हा, ई बी या मांगू नानू चव्हाण, एरो नानक्या भाणजो छ सेती, 15 भाणज छ, 15 भाणज। तीनच आहे आज। तीनच आहे, 12 बाकी रेगेच। 12 कतच। 50-50 रुपया जर भरती कीदे नी बाबू। हा, तो अरे मामा तो काशीन जाय शिवाय रेवाळो छे। हा। हा। काशीन जाव तर येई तीर्थेन जाव। कोनी काई? हा। हा, वरे सारू काई केचा? काई आहे? बाप काई काम कीदो? काई ना? याडी बाप तार दावडेन तळे। याडी बाप तार सारू बेटा सारू काई करच? काई? याडी बाप, हा। राब राब काम किदे रे छोरा। किदे, किदे। बेटा सारू काम किदे। किदे। वावर कमाये। कमाये। धन कमाये। हा, दौलत कमाये। माई लोही बाळे। बाळे, बाळे। बेटा सारू। वा, वा। कोनी काई? हो ना। याडी बाप काई छ? हा। अरे बाप घरेरो आसरो छ, घरेरो आसरो। हा। हा? वा। दिदन जर भजनेन चलेगो नी, बा डोकरा बळद चरावत लार। हा। जो। हो। कोनी काई? हा। अरे चार दन जरी तम कामेन चलेगे नी, तमार डोकरा खेते माई जावच। जावच, जावच। हे असे याडी बाप छ, याडी बाप। ओ याडी बाप तमार सारू, ओ इष्टेते सारू काई काम। पाताळ नाळ खादे भुरकीन भाजी खोरी। असे माता पितार उपकार छ। छ, छ। आणि याडी बापेर सेवा करो। हो ना। म जास्त जास्त याडी बापे पर बोलू छु। हो। हा? हो। हा। हमार बबन चव्हाण ही हमार तांडेर नायक। हा, राठोड। कोण? बबन राठोड ही हमार तांडेर नायक, हमार नायके सामती 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद करन केच। हवा। ए याडी दोन दूध पारायचं। गाल धोरी मार। याडीर उपकार कायच के जाऊचू। याडी दोन दूध परायचं। झोळी माई हालायचं। याडीर उपकार। हवा। बाप दोन शाळा माई गावरा। फुलेरे नाई लगायो। देख, याडी बापेर उपकार, याडी काई कीदे। हावा। याडी दोन्ही बाबाराई जा। देख याडी काई काम छ। हा। नऊ नाडीरो दूध पराई। वा, वा। नऊ नाडीरो दूध पराताणी। हा। हा, देख तो ना। हा। अरे बाबा, तू अंधारेम पडो तो। वा, वा। कोण वजाळेर माई, वजाळेर माई। जाय, जाय। हा, पार्वताबाई रामभाऊ राठोड हमारे भाई साहब की 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। ए याडी बंटू चव्हाण हमारे भाऊ साहब की, हाँ, 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। अतरा केतो यो, म आताच थामेवाळो छूं। अब हमार जो भाई गामेर भजनी मंडळ छ, हाँ, ए आतानी कार्यक्रम करेवाळो छ। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।